वीडियो के अंत तक बने रहें और वीडियो का पूरा एंजॉय लें। ए जी एक बात बताई, ये दुनिया में सबसे अच्छा औरत के बा? तहार माई। और सबसे खराब औरत? हमार माई। ये दुनिया में सबसे अच्छा आदमी के बा? तहार बाबू। और सबसे खराब आदमी? हमार बाबू। अच्छा एगो और बात बताई, ये दुनिया में सबसे आज्ञाकारी लड़का के बा? तहार भाई। और सबसे बदमाश लड़का? हमार भाई। वेरी गुड बेबी, वेरी गुड। पाना में लिखल बा मेहरा रूस के गुण जीतल बा। इतिहास के पाना में लिखल बा मेहरा रूस के गुण जीतल बा। ए उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। अच्छा एगो और बात बताई, का हो? केकरा हाथ के खाना मिठाई लगेला? तहरा हाथ के। अब केकरा हाथ के मिर्चाई लगेला? भौजाई के। सो क्यूट बेबी। एक और बात बताइए, बैंक बैलेंस कमा के किसको देना है? आपको। और किसको बताना नहीं है? बाप को। यस। हाँ कल जुग के है सच्चाई बाहो। चुप रहले में सब कर भलाई बाहो। धरती पामे हर राज आइल बाहो। सारा मानव समाज लड़े राइल बाहो। ए तू लोग का बोलता हो? चुपचाप रहो लोग। लोभेगा रेंज दोनों में बखतरा। सोना कोनो में रहता होते पटरा। अच्छा ठोकर लगल पनु गवासी खलबा। इतिहास के पाना में लिखल बा मेहरा रूस के गुण जीतल बा। इतिहास के पाना में लिखल बा मेहरा रूस के गुण जीतल बा। हेलो एगो और बात बताई, आपस के झगड़ा कहाँ सलटे के बाद? घर में। आ कहाँ बतावे के नहीं थे? तारा नई हर में। एक आखिरी सवाल, ये दुनिया में सबसे सुंदर औरत के? तू। और सबसे खराब आदमी? हम। चलो 3 साल के सिखावल कुछ तो कमाई। सब कर इंजान भइल सीज बाहो। चीज के मरीज बाहो। तो 5 लाख भूले तू तो भइल लीज बाहो। बोल जान खोलो भौजी प्लीज बाहो। हटिए तो बात मत करी मेरे से। कौन है? अरे लागे खिसियाई गइलू हमारा से प्यारी। बात नहीं करो तो तेरा खेल सारी। अरे मान जाना दगो तो नीलो हो अभी धी कलबा। इतिहास के पाना में लिखल बा मेहरा रूस के गुण जीतल बा। इतिहास के पाना में लिखल बा मेहरा रूस के गुण जीतल बा। निमन निमन बाहुबली लोग के यहाँ था लग जाला।